ॐ भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। जवाकुसुमं शङ्काशं काश्यपेयं महादतिं ध्यान्तेरिं सर्वपापगुण प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुमं शङ्काशं काश्यपेयं महादतिं ध्यान्तेरिं सर्वपापगुण प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुमं शङ्काशं काश्यपेयं महादतिं ध्यान्तेरिं सर्वपापगुण प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुमं शङ्काशं काश्यपेयं महादतिं ध्यान्तेरिं सर्वपापगुण प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुमं शङ्काशं काश्यपेयं महादतिं ध्यान्तेरिं सर्वपापगुण प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुमं शङ्काशं काश्यपेयं महादतिं ध्यान्तेरिं सर्वपापगुण प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुमं शङ्काशं काश्यपेयं महादतिं ध्यान्तेरिं सर्वपापगुण प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुमं शङ्काशं काश्यपेयं महादतिं ध्यान्तेरिं सर्वपापगुण प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुमं शङ्काशं काश्यपेयं महादतिं ध्यान्तेरिं सर्वपापगुण प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुमं शङ्काशं काश्यपेयं महादतिं ध्यान्तेरिं सर्वपापगुण प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुमं शङ्काशं काश्यपेयं महादतिं ध्यान्तेरिं सर्वपापगुण प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ पितृपुरुषेभ्यो नमः ऋषिदेवेभ्यो नमः। ॐ पितृपुरुषेभ्यो नमः ऋषिदेवेभ्यो नमः। ॐ सूर्याय नमः। হে প্রভু, তুমি সমস্ত জীবের, তুমি এই পৃথিবীর সমস্ত জীবের প্রাণ সঞ্চারের জন্য যে নিরলস ভাবে সন্ধ্যা সকাল করছো, রাত করছো এবং আমাদের আহার যোগাচ্ছ, তার জন্য তোমাকে অশেষ ধন্যবাদ। তুমি আমাদের কৃপা করো প্রভু, তুমি আমাদের কৃপা করো, আমাদের সমস্ত বিপদ থেকে রক্ষা করো।